तो शादी मन सिरा सिरा के हो गई और सभी कोई अपन अपन दम पाते जीवन में कदम बढ़ाए के चलते आहन। लेकिन थोड़ा दिन के बाद में बहुत कुछ देखे के लगिन पुआई। तो उटा इस प्रकार से देखे लगिन पुआई कि के सब वचन में चले ना, उ सब के जीवन सब बहुत ही सुंदर देखे लगिन पुआई। और जे सब वचन में नहीं चले ना, जे सब के जीवन में वचन नहीं के, उ सब के जीवन में बहुत कुछ हालात सब देखे लगिन पुआई माने। तो ऐसा तो एखान तो बहुत जवान जवानी ahन, यंग ahन, तो एखान तो बहुत सुंदरा मुंदरा ahन, एकदम पूरा सब कोई एकदम सुंदरी मुंदरी यार। लेकिन थोड़ा दिन के बाद में मैंने इस प्रकार भी देख लगिन पुआई कि है ना, वाइफ टेकर चलते हस्बैंड के भी बेया रास्ता में चले के लगिन हुई, या तो हस्बैंड के चलते वाइफ के बेया रास्ता में चले के लगिया हुई। बहुत रकम के विषय देख लगिन पुआई मैंने। लेकिन ऐसा भी देख लगिन पुआई कि हस्बैंड के चलते है ना, वाइफ के भी भाल रास्ता में चले के लगिया हो गई, वाइफ के चलते हस्बैंड के भाल रास्ता में चले के लगिया हो गई। हस्बैंड दारू पियात रहे, लेकिन वाइफ के चलते वो दारू छोड़ दिले माने। या तो वाइफ टा बहुत रकम के सोच विचार में रहत रहे, लेकिन हस्बैंड के चलते माने वाइफ टा सुधार गई माने। ऐसा देख लगिन पुआई माने। तो यहाँ एकेटा बात है, वचन के माने। वचन जेकर जेकर जीवन में है, उसके जीवन में भालटा देख लगिन पुआई माने। जेकर जीवन वचन नहीं के, प्रभु परमेश्वर के उनकर जीवन में